जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दें कि पवन सिंह आजकल लगातार बिजी बाने बोलबम गाना के लेके। जी हाँ भैया, मैं आप सबके बता दी कि आप सबके इंतजार बा कहे कि भैया सावन आवे में टाइम बटे, जौना की वजह से इंतजार बा लोकगीत के। तो जी हाँ भैया, बहुत ही तगड़ा लोकगीत आप सबके बीच आवे जा रहा बा पावर स्टार पवन सिंह। जी हाँ भैया, सड़िया बुलकिया जौन की पूरा तरह से गर्दा मचा के रख दिल बा, चाहे यूट्यूब पे होके चाहे रील्स पे होके। जी हाँ भैया, फाइनली पवन सिंह के दूसरा भी लोकगीत यानी नया लोकगीत आवे जा रहा बा। मीरा म्यूजिक से जाना गाना के बोल बा चूल्हा अलगे जरी। जी अभी ये गाना के टाइटल बा चूल्हा अलगे जरी, जौन की एक फनी टाइप के गाना बटे, कॉमेडी टाइप के जाना में पावर स्टार पवन सिंह और क्वीन सालनी के जोड़ी पूरा तरह से परफॉर्म कैले बा यानी अभिनय कैले बा। एक बार फिर से पवन सिंह और क्वीन सालनी के जोड़ी आप सबके देखे के मिली। सड़िया बुलकिया के बाद अगला गाना आवे जा रहा बा। जी अभी और साफ तौर पे बता दी भैया, एक गाना के म्यूजिक डायरेक्टर बने प्रियांशु सिंह और एक गाना के गईले बने पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह। जी हाँ भी आप सबको बता दी कि बहुत ही बेहतरीन गाना नोक झोंक कॉमेडी टाइप के गाना बाटे, जौन की मीरा म्यूजिक से आवे वाला बा। साफ तौर पे बता दी भैया, फुल वीडियो सॉन्ग जौना के भैया मोशन पोस्टर भी जारी हो गई बा आज ही के। और फाइनली आप सबके बता दी भैया, टीजर के भी इंतजार बा। टीजर भैया आप सबके बीच कल आवे जा रहा बा एक गाना के। जी हाँ भैया, मिलल जानकारी के हिसाब से आप सबके बता रहा बनी कि कल एक गाना के टीजर आ जाए, जौन की मीरा ही म्यूजिक से, और गाना भी आप सबके बीच बहुत जल्द आवे वाला वीडियो सॉन्ग। जी भैया, आप सब बताइए गाना के टाइटल आप सबके कैसा लागल और पवन सिंह का अगला धमाका कितना जल्दी आ जाएगा, कमेंट सेक्शन में बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।